ଶ୍ୱଶୁର ପୁଅ ତ ଯୌତ ପୁରୁଷରେ କିଏ କବି କୂଳରେ ଜନ୍ମ ହେଇଥିଲା ନା ତୁ ଶଳା ଏକୁଟିଆ ଜନ୍ମ ହେଇଯିବେ ଶଳା ଭଞ୍ଜ ସାହିତ୍ୟକୁ ପୁରା ଫେଣ୍ଟି ଫାଣ୍ଟି ବାଟିକି ପିଇ ଦେଇଛି ଖାଇଛି ମାନେ କଣ ଖାଇଛି ତମେ କଣ ଦେଲ ଯେ ମୁଁ ଖାଇଛି ଆରେ ତ ବେଲେ କଖାରୁକୁ 4 ଥର କରିକି ଖାଉଛ କଣ ଦେଲ ଶଳା ମୋ ଅବସ୍ଥା କେମିତି ହେଲା ଜାଣିଛ ନା ଦେଖ ଶଳା ବାଛି ରୁଟି ଖାଇ ଖାଇ ମୋ ଡାଲା ବାଜିଲେଣି শ্বশুর গালা মো প্রাণ নব প্রাণ ও বড়িয়া হব বড়িয়া হব কাটি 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 कला कथा काई कहउछंती बाबू ए कला का म दियरे पूरा खुंदी हेती विश्वास करनी तने से छोड़ा मुंडा हे विश्वास करनी बाबू हम गां रे थरे ड्रामा होतला सेतिरे मते द्रौपदी रोल देइथिले छोड़ा एमेते कला बाहरला छोड़ा पेंडाल को पूरा नाचे कोदुतिर हुलगुल कर देली स्टाइल फटाई देली कोन कहउछले आ विश्वास होनी ना ताले ओटे काम करो तमे महाभारत रो दुशासन हेकरी खाली मो बॉडी के टिके टच कर दियो देखिबो मो भीतर केमिति द्रौपदी बाहरिबो आसो टच करो आसो टच करो आसो टच करो आसो देखो देखो सर माइका को भला केते पहुंची जाओ आसो मते टच करो आसो आसो मते टच करो आसो मते टच करो आसो मते टच करो